लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी इंतज़ामिया मुल्क जे जानसारनि सां इंसाफ़ न करे सघी आहे, जंहिं सबबि मुतासिर ख़ानदान माली ऐं ज़हनी परेशानीअ में मुब्तला आहिनि। गुज़िरियल 6 अगस्त ते जश्न आज़ादीअ लाइ लम्स यूनिवर्सिटी में इंतज़ामिया जे हुकुम ते क़ौमी झंडा हणंदे हादसे जो शिकार थियल सिक्योरिटी गार्डन फ़ौती नौजवान फरहान लुंड ऐं ज़ख़्मी तौफ़ीक़ थईम जा वारिस सख़्त परेशानीअ जो शिकार आहिनि। इन सिलसिले में ज़ख़्मी नौजवान पंहिंजी दर्द कथा हिन रीत ॿुधाई आहे। झंडा चढ़ाइण जो हुकुम ॾिनो वियो, न्याज़ चांडियो ऐं हमीद कुंभर जे हिसाब सां उन्हनि खे त हुकुम मिलियो महबूब संजराणी जो। पोइ असांखे चाढ़ियो वियो हिकु ऐं स्टूल जो बि टायर भॻल हो। पोइ बि असांखे उते झंडा चढ़ाइण लाइ घुरायो वियो ऐं असांखे कमु करण लाइ चयो वियो। असां त कमु कयोसीं, पर असां सां इहो हादिसो पेश आयो त फरहान लुंड जो उहो उते फ़ौत थी वियो। मुंहिंजी टंग भॼी पई ऐं मूंखे काफ़ी धक लॻा आहिनि। उनखां पोइ असां घर ताईं महदूद थी वियासीं। 2 महीना मूंखे पघार मिली, पर हाणे चवनि था त माना ड्यूटी कयो ऐं हिन महीने जी मुंहिंजी पघार बंदि करे छॾी अथनि। चवनि था त ड्यूटी कयो। महबूब संजराणी घुरायो मूंखे ऐं उन चयो त ड्यूटी कयो पंहिंजी, न त पघार कोन मिलंदी। पोइ इन हिसाब सां मां इन हूंदे हाल हूंदे बि मां पंहिंजी ड्यूटी कयां थो। मां ड्यूटी जे लाइक़ु त न आहियां, पर न वेही सघां थो। हलण में तकलीफ़, वेहण में तकलीफ़ थिए थी, पोइ बि मूंखां ड्यूटी वरिती वञे थी। मुंहिंजी आला अख़्तियारनि खे अर्ज़ु आहे त असांजो हिन जो नोटिस वरितो वञे ऐं फरहान लुंड जी घरवारी खे जेका नौकिरी मिली आहे उहा बि 6000 ते मिली आहे। हुनजो बि उन सां बि इंसाफ़ कयो वञे ऐं मूंखे बि नौकिरी ॾिनी वञे त जीअं मां पंहिंजी ज़िंदगी में अॻिते कुझु करे सघां। लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी इंतज़ामिया तोड़े ॿियनि लाॻापियल इदारनि खे घुरिजे त फ़ौती सिक्योरिटी गार्ड जे वारसनि ऐं माज़ूर बणियल सिक्योरिटी गार्ड खे ख़ुसूसी रिआयत ॾिनी वञे त जीअं हिन महांगाई वारे दौर में हू पंहिंजी ज़िंदगी बहितर नमूने सां गुज़ारे सघनि।